का करते हो घर में आवे है ना बहरी रेडी काहे ला हो काहे ला रेडी होते रो आओ आओ जल्दी आओ काम बा आओ ना हो रहुआ क्या करते हैं देखो तनी हां अहो कब जरा कहां जी पेन पानी के है मार्केट चलेगा बा मार्केट हाँ का हो क्या सुनी ना बैठिए तो बात बड़ा प्रेम से बोलो ना जनतनी रामू भाई बनी नु हां रमुआ हाँ अच्छा तो वहाँ के मेहरारू के नु बोल बम खातिर नु साड़ी किना गइल बा और नु राजू भैया के मेहरारू के किना गइल बा आ रउआ नु सब करा से बेटर हमरा के साड़ी केनी के चांद उगल गइल देखो तो माने यही खातिर ये नहीं सज सज के ये पूरा है मेकअप लगा के तैयार करो हाँ लेके चलो नु हैं बोली ना आहो क्या अब तो गाना वाला बात हो गई हो जिन समर से गइले बा कौन गाना वो है सबका से बेटर बेच द थ्रेसर की कौन गाना वाला वो है निकलू तो सुन के अच्छा कहा अच्छा अच्छा ना जी उ गनवा का थोड़ी ना बा तो हम कहनी कि राजू भैया के मेहरारू के किना गइल बा रामू भैया के मेहरारू किना गइल बा तो रउआ हमरा के उनको लो से बेटर साड़ी किने सब के किना गइल बा तो हरो किनल जरूरी बा आ सबसे बेटर माने बढ़िया हां ई बताओ क्या तू तो गाना में थ्रेसर बेचलेगा हम का बेची रउआ अपन बाइक को बेच दी कि ससुर के मिलल अंगूठिया बेच दी बेच दी जब मेहरारू है सटिया सटिया ससुर के मिलल अच्छा ये लौकल रे वो बेच के हमार बाबूजी के दिहल कुछ ना बेचे सुन ली अपन बेची अपन बेच के खरीदी हम मेरी साड़ी अपन हम का बेची रो खरीदम कि नहीं बताई खरीद तो होने हम नहीं खी है नहीं बानी है नहीं ताक के बच्चे ठीक नो जाए समझ कैसे गाना गा दिहल माने उ गाना गा दन तर उ आफत भी पर चढ़ गइला ना चढ़ल काहे चढ़ल सुनिए के न कहत रू माने हम गाना सुन के कहतनी मांग नहीं की सकत हमरो बोलबम जाए के बार वो खरीदम कि नहीं माने रोज लड़त लुहाजी लेवे के बाद आप प्रेम से मीठी मीठी बतियावत है हां हम लोग से प्यार ना करे नी जवन करेलो हम ही जानते हैं तो केहू और ही करला करेलो तब काहे कहते कहत नहीं अब खर्चा के घर आगे दोस्त निकल तो वो खरीदम कि ना पहले हमको बताएं यस या नो खरीदम बाबा खरीदम कब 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 अच्छा खरीदम ना हमरा आज ही चले आज हाँ आज तब चले गए चले मन तो नहीं करता ना चल के की नदी प्लीज बताओ भला साड़ी किने के पड़ी अब जाए खातिर का भुनभुनाते ना कुछ ना सोचा तनी कि केने से निकाले चल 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 तनी नो हाँ एकदम चल चली तो हम तो रेडी है बनी तो है नहीं तैयार बनी हाँ तो चली चली अब सोच ली कि पैसा उठाए के पड़ी साड़ी किने के पड़ी मार्केट में जाई तो बहुत सारा सामान किने के पड़ी कहीं कहीं ना इहे कुल तो सोचा तनी हम अभी वो तो हम जानते बानी कैसे कि पैसा खर्चे ना होना चाहिए चल देखल जाई सस्ता सुविस्ता के लिए मिली तो चली